हाय हाय बोरा के बोरा खाता बाड़ी चॉकलेट हो ये बाबा और क्या होता राता चिकन भही जाता पेट हो ए दादा और क्या होता हो साफा सुथरा नारी होता दुबारा मनवारी रे जितेंद्र दादा साफा सुथरा होता दुबारा मनवारी रे आंगनबाड़ी रे की हल सधारा आंगनबाड़ी रे की हल सधारा बबुआ खेसारी हाँ एगो आवी बात के गावा गई टोला टोला हाला बाबा ये घड़ी खूब सी चर्चा होता खूब जगह होता रिसो हाँ भोले बाबा के सजा का होता वो कम नहीं खे आंगनबाड़ी से थाना के काम होता 1 रुपया के खर्चा थाना के काम होता 1 रुपया खर्चा बाबा उमेश भैया हो भाऊजी के ले गोलसी वाचा मोहित भैया हो भाऊजी के ले गोलसी चर्चा मोती भैया हो भाऊजी के ले गोलसी चर्चा आंगनबाड़ी रे दिहानी सा गहुआ गाड़ी ए भैया और का होता पूरा सहारा खाता बाड़ी अकेला फेरा में रहेला ए महेश भैया सुबोध हो बड़ा गजन होता पवन महेश सारी जामन बाड़ी रे पवन महेश लाइन मार लेके सारी आंगनबाड़ी रे दिहल सधारा गाड़ी